अक्सर ईअं लॻंदो आहे त भारती अदाकारा उर्वशी रुटेला ऐं पाकिस्तानी क्रिकेटर नसीम शाह विच में कुझु न कुझु हली रहियो आहे हूअं त पाकिस्तानी या भारतीय आवाम में हिकु ॿिए लाइ नफ़रत न आहे पर उहे भारती सियासतदान ऐं कुझु गौतम गंभीर जहिड़ा साड़ीला माण्हू ई आहिनि जेके डूल सुजायूं वरितंदा आहिनि क्रिकेट अहिड़ो मौक़ियो हूंदो आहे जंहिं दौरान केतिरियूं ई लव स्टोरियूं जनम वठंदियूं आहिनि ऐं कुझु कहाणियूं त शादीअ ते वञी दंग कंदियूं आहिनि उर्वशी घणो करे मैचिस ॾिसण लाइ पहुची वेंदी आहे हू आहे त भारती पर संदसि तासुरात ॿुधाईंदा आहिनि त हूअ ॾिसणु अचे थी अहिड़ी वीडियो खे हुन पाण बि पंहिंजी वाल जी ज़ीनत बणायो हो जंहिंमें संदसि अखियूं नसीम शाह में हुयूं ऐं ॾाढो मुरकी रही हुई आशिक़ मिज़ाज माण्हू चवंदा आहिनि त दिलि जो रस्तो अखियुनि खां ई गुज़रंदो आहे ऐं पोइ उर्वशी नसीम शाह खे इंस्टाग्राम ते ॻोल्हे वरितो नरगो खेसि फॉलो कयाईं पर सालगिरह ते मुबारक बि ॾिनई पहिरियां नसीम शाह खे हिन ॻाल्हि जी ख़बर न हुई पर पोइ हू बि उर्वशी खे नोट करणु लॻो आहे इहा त नसीम शाह जी मर्ज़ी त उर्वशी जी दिलि रखे थो या खेसि मोटाए ॾिए थो पर उर्वशी दिलि फेक नज़र अचे थी हिन भेरे हिकु भेरो ॿीहर मनमोहणी अदाकारा उर्वशी रुटेला ऐं नसीम शाह जी प्रेम कहाणी जे हवाले सां हुन वक़्तु बहस शुरू थियो जॾहिं

जो इज़हार चइजे यारगो हिकु इतिफ़ाक़ उर्वशि खे मुकमल सावलेबास पहिरियल हो ऐं हैरत जी ॻाल्हि इहा आहे त हूअ डंबल बि सावा इस्तेमालु करे रही हुई पाकिस्तानी टीम जी जर्सी साई हूंदी आहे ऐं पाकिस्तानी क़ौमी झंडो बि साए अछे रंग जो आहे थी सघे थो त उर्वशी खे इहा उमेदु हुजे त हूअ बि मतां पाकिस्तान जी नुंहुं बणिजी वञे ऐं हिन लाइ अॻी रंग में रंग वञिजे जेतोणीक ॿिन्ही जे रिश्ते जे हवाले सां न नसीम शाह ऐं नई उर्वशी कॾहिं को वाज़े बयानु ॾिनो आहे पर इहो नज़र अचे थो त दाल में कुझु कारो ज़रूरु आहे